त संगवारी हो, सफ़र बहुत लंबा हवय। ये स्कूल में मैं पढ़े हूँ, चौथी पाँचवीं यहाँ तक पढ़े हूँ मैं। मुड़ी खुसर गे रिहिसे भाई। जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के राजा जायसवाल। त आप सबके मोर चैनल में स्वागत है। त संगवारी हो, हमर गांव म नया मार्ट खुले हवय। ठीक है। तेला हमन जाके देखबो का हे, कैसे हवय बे। यारे। हाँ संगवारी हो, ये हरे हमर उरकुरा गांव के तरिया। एखर नज़ारा कुछ ऐसे हे। जयराम भाई। राधे राधे। डोकरी। त संगवारी हो, सफ़र बहुत लंबा हवय और धूप भी अच्छा खासा हवय। अउ ये हरे हमर गांव के छोटे से स्कूल, जहां मैं पढ़े हवा। ये स्कूल में मैं पढ़े हूँ, चौथी पाँचवीं यहाँ तक पढ़े हूँ मैं। आप मन ला कभू अंदर जाके दिखाहूँ जरूर। त संगवारी हो, थोड़ा सा बचे हे, फिर पहुँच जाबो। संगवारी हो, थोड़ा सा बचिस हे, थोड़ा देर के अउ बचे हे, तान ओती जाबो, कैसे होथे। अब बाकी इति अपन मन के इति जात होथे। मुड़ी खुसर गे रिहिसे भाई। खंभा में मुड़ी खुसर गे रिहिस, अब बाँच गे। मुड़ी में खंभा में खुसर गे रिहिसे, थोकन के बाद बाँच गए हूँ। हाँ। संगवारी हो, धूप में जरे के बाद फाइनली पहुंच गए हवन। दे हरा देख सकथो, बोर्ड छपे हे वो दे। अउ एती के ऐसे कुछ नज़ारा, अउ यहाँ पास बने हवय साहेब सुपर मार्ट। अबे कोई एक सामान लेना भाई। पीछे देखना भैया। माजा ले ले, एक ठो माजा धर, माजा धर ना। बड़े वाला। माजा। ठंडा नहीं, मत लो, मत लो, निकालो। निकाल। चॉकलेट निकाल। अब जो 20-20 वाला नहीं है। वो निकाल ले, ओला। ओला निकाल लेना बे। हाँ। तीन ठो। हाँ। 10-10 वाला हरे ना? हाँ। चल। तीन ठो, तीन ठो। और तीन ठो मिलत है, तीन ठो मिलत है। त संगवारी हो, हमर सस्ता पैसा के ही मन सामान हे। चलो, एक एक ठो उठाओ भाई। खबड़ा भैया सबो ल उठा लिस, वो बेचारा कहीं नहीं पाइस। ये दे। हाँ, चल ठीक है। जानवर है, कितना भी खाए, भूखा ही रहता है।